पितामह भीष्म ने राजसु यज्ञ करवाया जिसमें भगवान कृष्ण को ही अगुआ मान करके पूजा किया गया। शिशुपाल बोला, उसी समय उसका सर भी काट लिया गया था। हाँ जी। तो लगल है कहे जे पाहुन त दमादी भाई कौन तू कहानी का बतला? अरे फल फूल के हाल का जाने जे खैले मड़ुआ बांस के जरी बांस जमेला रंडीन के पेट से भरुआ असली है गणुआ हमरा के भड़ुआ कलर ला। रंडी के भड़ुआ का हाँ कले है रंडी के भड़ुआ का जाने यही से कहे के पड़ल तो जवाब तो दिहल जरूरी बानो। हां जी बाकी हम छाया बाद में दे तू नंगा कर देता रहा ना तू गायक नहीं खो तार नालायक में नाम भूल चल जाता। तू डोमड़ा बड़ो खोमड़ा बड़ा बड़ा समय हो जेकरे का हम ही बनौले बने वो हमरे के आज केहू पाहुन बनता केहू सार कहता केहू डोमड़ा कहता केहू खोमड़ा कहता छछड़ा कहता केहू भेड़ुआ कहता। ई दोस्त के कर हो हमार हो। हां जी ई सब हमार दोस्त है बबुआ। काटो मती तने साफ साफ फिंगरा दो। पलटा खा जले अरे समैया सुन पलटा खा जले समैया सुनए भैया। ये ब्यास लोग ना रहे तो केहू हमरा के पाहुन कहे केहू हमरा के जीजा जी कहत रहे दुरान केहू पाहुन कहे केहू जीजा जी कहत रहे जेकरा के घूम घूम के 10 गो लोगन से परिचय करा देनी। हां जी आज मंच पर जौन भाषा बोलत रहे बस सुनत नहीं हम शर्म से नहीं बोलो जिना ई त नरक में डूबले बा हम हो कर संग डूब जाई ना प्रमाणिक सही छोड़ दो बनले पर के सार मिलेलन बनले पर पहनोइया बनले पर के सार मिलेलन बनले पर पहनोइया बनले पर कामे आवेला पैदा के दवैया न तो हितवे हो जालन अरे मुदैया तू नहीं भाई हितवे हो जालन मुदैया तू नहीं भैया।
डब्ल्यू प्रधान जी के नाम पर 100 रुपया पुरस्कार आयल रामपुर बोहा से। हार्दिक अभिनंदन शुभकामना। बार बार लौंडा कहते रहे हमरा नचनिया के, बार बार कहते रहे जे लौंडा हो हमरा जनाता, न तो कहते रहे जे हिजड़ा हो। तू कुछ कह नचनिया हो न हमर लौंडे हो। तू अपन रंडी के लेके आयल बड़ो, तने अपना रंडिया के कंपटीशन करवा ले। गड़िया काहे गाड़ी में लुकवाले बड़ो? अगर लौंडा हुई तो झोटा ए गणेश भाई एकरो झोटा कमार के देखिए आ ओकरो झोटा कबरे तो सारा केस ओकर बनावटी है। जब हेतर घिचब कबर के हाथ में चली एकरो घिचली हो आ ओकरो घिचली एजे पहचान है पारस पहाड़ हो। अरे तुम का बना दिया सैटेलाइट के गाड़ी प्रधान के पिता भाई हमरा अम्बिका चौधरी जी दारे जी के पिताजी हैं। हजारों हजार रुपया पुरस्कार देले बनी। हमरो के इनको के साझा जी कहां लुकाइल बा खोजड़वा? हां बा अब हो हिजड़ा जी आओ पारस पहाड़ ए हिजड़ा भाई आओ तन नपौल कर लिया। हम ही ना अपने आप के बने के कबा कला दिखावा लोग ही कहे जे नहीं के निमन गावता के निमन नाचता के निमन बजावता। मुंह से फुहर बोल देला से तुरंत तो बढ़िया काहे लगबा? ना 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 हाय देखी कमल बास के आस बनी ना तू ही कहल भाई। अरविंद अजीत गुरधरिया कैलो बनौनी ब्यास ये भाई। तबो तू आज अरे सरवा हो जालन मुदैया सुनाए भाई। सरवा हो गई मुदैया, सरवा हो गई। अब हे लड़का के गाड़ी दिला है ब्यास जन कुरेजी वाला लड़का बा कल जे हम रहनी तबे तार माई तारा के जन्मावली तो हमहू तो रहनी तबे तार माई तारा के जन्म दिल। जब इनका से तू सीनियर बड़ा तो कहला कि तारा माई कहे गईनी तो तू जन्म लिहलो तो हमहू तारा से उम्र में सीनियर बानी हमहू तारा माई कहे गईनी तब तू जन्म लिहलो। वो थावे मंदिर पर ई भाषा ना हो, ब्यास के भाषा ही ना हो जे अपना से जूनियर कलाकार के माई के लगा के बोलो, बहन के लगा के बोलो। ई भाषा ना। एगो गधा चरत रहे वन में। एक दिन सोचल से अपना मन में कि बन जैती हम जंगल के राजा बैठे खूब उड़ती माजा। एक दिन पौलस बाह के छाल ओकरे स्वरूप बनौलस विशाल। जाके कहला जो सुना लो हेलो तनी और मीट खोल दो बना भी हम जंगल के बदशाह ना तो कह दे कुल लोग के तबाह। कल के ठीक बा सरकार भोजन का कहले जो सुन लो हमर कर तसलाई कर में लागी हरियर टूसा हम मिल गइल पर धानों के भूसा। बाकी चतुर एगो रहे सियार चतुर चलहाक बड़ा होशियार कजरी बाघ बुढ़ाई हो जाए तो मांस खाई। गाय 1.5 महीना उपवास रहे बाकी मांस ना खाई। बाघ के आगे घास न देव तो 2 महीना पर घास ना खाई। आई कहता कि हरियर टूसा धानों के भूसा जरूर हो ना हो सारे गदे है इशारे गदे है आगे खुराक हो। एक दिन के लगले खेत में घूम घूम के चरे रखवार लोग बोलत नहीं खन डरे कि बाघ है बबुआ खा ली। एक दिन के हटे ही बात उगल खूब अजोरिया रात
एक दिन एगो गांव में गदहा बोलल तो सुन के बोली उनको मन डोलल कि केनियो बेरादरे चिची आइले बारे तले ऊपर मुड़ी कोई के बोलल अपन भेद अपन ही पहले से चरवा हवा दौरी दौरी अब मारे लगले सन लौरी बाहर भाई गदहा के अकल आ नकल कबहू ना होला आखिर तई गदे है नु हेलो गदहा के कोनो बस्ती होले गांव होला गैया में के धोई भैया के धो गदहा रखले रहे कहाँ चल गए जी इतना बड़ पियकड़ हो गइल बा इतना बड़ पियकड़ हो गइल बा स्टेज पर बैठा रहता तो पियता पी के आवता अब पियते जाता कहले बन के तोर जीवन कुछ दिन के बाद हमने के तो अपन बीत जाई ढेर दिन हो गइल बा तू अपन जीवन देख सुधार कर कुछ ना कर बस सुधार तो हनी के साल 2 साल में जो ही के बाद फिर मंदिर पर भीख मंगबो तारा मांगे के परीक्षा में फिर सोना चांदी के गहना को थले बड़ा नो ये सब कमलवास करके देना तारा लगे एगो अंगूठी ना रहे ना चांदी के अंगूठी ना रहे एगो अंगूठी ना रहे आज तू सोना चांदी के थले बड़ा कमलवास करके देव हो अब तू लगो तारा हमरा के कहे जे हम तार पाहुन हैं दामाद हैं फूफा हैं ये तू जौन हो तो लोग देखले बा गाड़ी छोड़ बर्तन ना रहे कुछ तारा कहला वो गाड़ियों इनकर मारन लायक ना रहे अने कर मुंहवा देखे लायक रहे हमारा मुंह लगा ढीला करी ए तारा हमारा मुंह लगा कि लंगड़ नहीं क्या बा अच्छा गावता तू गोला गावन जाओ ताकि पहचान बन जाओ आई बोली सुनाई कर छोड़ दो हेलो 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 तनी को कम कर ना ना आई ही तो फोटो खिंचवा दी तारा के है था में मंदिर पर रोरी किन ली आ लोगन के टीका करे है कुछ मिली भाई अजीत जी हमने के रजौली से बड़ी मित्र हैं साथी हैं दोस्त हैं जब जुट जाए तो 2000 कर दे के खर्चा हो दिन होला अरे बाप अजीत बाबू वाला तो हो लजालो तू काहे हो ओ ही तरह के चलते तारा के नया प्रधान बनावे के बा हमरा रजौली के पाहुनी कर मारो मुरुस के चल गेले धुरा आ कुल बहिनी के सिकरी छीन के पहनता राम राम ओए कहते रे जी जूता ना दिहला हमरा के ए सरकार जूते खरीद इनका के जूता हमनी के ना देवे के पड़े इनका के श्रोता दर्शक ही जूता दे ले पूछी कैसे 40 मिनट टाइम दिया 50 मिनट हो जाई घड़ी लोग दिखाई जे ब्याह जी बंद करी समय हो गए बंद करी ना बंद करी है तो एगो जूता बिके है आदमी वो जैसे जूता चला के ढीला करी मैं महल ढीला करियो हमारा गाँव के हम जानता नहीं बेस ठीक कराओ इनका आगा गिर जाए एगो जूता बिके है आदमी बस इनकर पेंट वाला कहे जे ब्याह जी जूता बिकन तारे तो कहे जे कोगो बिगले बड़े सो एगो 5 मिनट और ही गावे दे दोनों बिक दी है सब एक जोड़ी हो जाई पेन के घरे चल जाई नाम बोला बेटा जूते खातिर भाई विवेक यादव जी बबुआ पढ़ा लिखा अफसर बना नारायण जी अब आई गीत में चली ना दूसर गीत में दूसर गीत में आओ ना प्यार पहले बानी लाला मन वाला प्यार पहले बाड़ी घर के लोग मारता गरियावता जाके अपना एहू लोग के सखी